तो जय जोहार, राम राम संगवारी हो। कल के टिफिन बर मैं बनाने वाला हूँ इडली, जो कि एकदम फटाक से बन जाही संगवारी हो। तो मैं ये लगभग 6-7 घंटा से भिगाए रहे हूँ। अब एकर हम मन एक बैटर बना लेबो। त मैं ह चावल आटा अउ इडली ल ले हूँ। एला 3:1, मतलब जितना भी कटोरी गिलास में लिहा, ओला तीन ले लिहा चावल ला। अउ जो उड़द दाल हे, ओला ले लिहा आप मन एक, है ना। तो इस तरह से 3:1। तो अभी मैं एखर एक स्मूथ सा बैटर बना के एला रात भर कम से कम 6-7 घंटा एला रख देना है, दोनों पेस्ट ला आपस में मिला के इनो डाल के। तो फिर बने रहा व्लॉग में। मिक्सी में अब एला हमन अच्छे से पीस लेबो संगवारी हो। लाइट गोल हो गे, थोड़कन ह बस बाँचे हे। त संगवारी हो, अब लाइट आ लिही त इत्तू सब आ जाए, तेला पीसू, देखथन लाइट आथे कि नहीं आए। लाइट आ गिस हे संगवारी हो, अब जल्दी से मैं थोड़ा सा बचे रहिस ओला मैं पेस्ट बना लेत हूँ। थोड़ा सा ही मोर बैटर बचे रहिस हवे, थोड़ा सा चावल। लाइट गोल होए की वजह से मैं ओला पीस नहीं पाए रहेन। फिर लाइट आ चुके हे, तो चलो फिर अब मैं पेस्ट बना लेत हूँ। अच्छे से एला मिक्स कर लेना है संगवारी हो। फिर रात भर एला छोड़ देना है, ताकि अच्छे से फर्मेंटेड होए रही। ओखर बाद जब आप इडली बनइहा तो एकदम फ्लफी बनही, स्मूथ। एमा डाल देहूँ मैं इनो। अब दोनों ही जो बैटर बनाए रहे ना, ओला एक में मिला के आप मन ला रख लेना है कोई सा गरम जगह पे। फिलहाल अभी तो गर्मी ही है, तो ज़्यादा कोई दिक्कत नहीं है। रात भर में हा रेडी हो जाही संगवारी हो, फिर आराम से सुबह बनाबो। तो फिर चैनल में बने रहा। संगवारी हो, देखा, यह रात भर में एकदम मस्त से यह हो चुकिस हे। एखर से मस्त जालीदार इडली बनही संगवारी हो। ये देखा, बाकी ये थोड़ा सा एलाऊ होना रहिस हे, जैसे गंजी से अगर बाहर आ जातिस तो और ही अच्छा रहतिस। कोई नहीं, चला फिर बनाथन इडली। तेल लगा चुके हव संगवारी हो। ये जो इडली के हर एक सांचा म आप मन ला तेल लगा लेना है। ओखर बाद ये बैटर ला आप मन ला थोड़ा थोड़ा ले लेना है और एमा डालना है संगवारी हो, एक एक करके। एला अच्छे से सेट कर लेना है। अब पानी हो चुकिस हे गरम। अब एक एक करके आप मन ला डाल देना है, ये कुछ इस तरह से। अब ढक्कन लगा देवा संगवारी हो, और ध्यान रखिए कि ओवर कुक मत होए। तो हम एला लगभग 10 मिनट पका लेबो। ध्यान रखना है कि ओवर कुक नहीं होना है, ओवर कुक हो जाथे तो फिर हार्ड हो जाथे संगवारी हो। और हमन जल्दी जल्दी पकाए के चक्कर में, मतलब कच्चा न रह जाए करके हमन ओवर कुक कर डालथन, तो फिर ध्यान रखिया। अब हम सांभर बनाए के तैयारी करत हन संगवारी हो। तो देख सकत हन, मैं एक कटोरी दाल ले ले हूँ। यह हमर घर के दाल ए, जेला हम खुद लगाए रहन। तो कहिहा कि काबर करिया करिया दिखत है, तो ये घर वाले दाल ए संगवारी हो। तो फिर अब हम डाल देथन, दाल ला अच्छे से वॉश कर लेबो। दाल ला अच्छे से वॉश करे के बाद हमन डाल देबो ओमा हल्दी और नमक। ओकर बाद हमन दाल ला पके देबो संगवारी हो। ये देखा संगवारी हो, कितना मस्त से फूले हवे, एकदम मस्त दिखत हे, साइज में बड़े हो चुकिस हे। नारियल चटनी बनाए बर मैं थोड़ा सा फल्ली ला ले लिए हूँ संगवारी हो। अब एला अच्छे से रोस्ट कर लेना है। ओकर बाद नारियल के साथ एला पेस्ट बनाना है। वेजिटेबल डल चुकिस हे। नारियल चटनी बनाए बर संगवारी हो, मैं ले ले हूँ फल्ली, धनिया पत्ती, मिर्चा अउ लहसुन के कुछ कलियाँ दो तीन और कटे हुए नारियल। अब हम एकर पेस्ट बना लेबो और स्वाद अनुसार नमक डाल देबो। ओकर बाद मिक्सी में ग्राइंड कर लेबो संगवारी। अब मैं डाल लेथों नमक। अब हम एला ग्राइंड कर लेबो मिक्सी में। त संगवारी हो, अब नारियल चटनी में हम लगा लेबो तड़का। तो हमर हो गे हे तवा बोलथों गा, करहिया हो गे हे गरम। तो एमा डाल देवा आप सरसों, ओकर बाद डाल देवा संगवारी हो लाल सूखी मिर्च, ओकर बाद डाल देवा संगवारी हो ये कड़ी पत्ता। अब डाल देवा नारियल और फल्ली के पेस्ट। त संगवारी हो, मोर नारियल के चटनी हो गे हे रेडी, ये आप मन देख सकत हा। नारियल चटनी मोर बन चुकिस हे। अब हम सांभर बनाए के तैयारी करत हन संगवारी हो। जल्दी से इसमें जो भी आप लोग फोरना डालना है, जैसे जीरा, सरसों और मोर पास थोड़ा सा पंचफोरन है, ओला भी मैं थोड़ा सा डाल देथों, काबर के ओमा मेथी ऐड है। इस तरह से डाल दिया। लहसुन, मेथी, कड़ी पत्ता, प्याज, मिर्ची, स्वाद अनुसार नमक डाल दिया संगवारी हो। अब एला ढक दूँ मैं ह थोड़ा सा। अब एमे डाल दूँ मैं ह इमली के रस। इमली के रस डाले के बाद हम डाल देबो सारे जो दाल और सब्जी हे ओला। सब्जी ला डाल देबो संगवारी हो, जो भी हमर दाल वगैरह है। ये देखा क्या मस्त दिखत हे। अभी भी एमा कुछ कुछ डालना बाकी है, जैसे हींग, गुड़, कश्मीरी लाल मिर्च और जो मेन चीज़ है सांभर मसाला। सांभर मसाला ला डाले के बाद ही बहुत ही अच्छा टेस्ट आथे संगवारी हो। अब मैं डाल देत हूँ छोटा सा गुड़ के टुकड़ा। सांभर मसाला एवरेस्ट के। कश्मीरी लाल मिर्च, अच्छे से मिक्स कर लेना है। ये देखा, अच्छे से सब्जी अभी मिक्स हो चुकिस हे। अब हम एक पिंच एमा हींग डाल देबो संगवारी हो, बहुत ही अच्छा स्वाद आ जाथे हींग डाले ले। त संगवारी हो, मोर इडली बन के तैयार है, देख सकत है। ये रहिस मोर सांभर, ये इडली और ये चटनी। अब थोड़ा सा मैं टिफिन में पैक करहूँ संगवारी हो। तो फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।